जैसे हरियाणा की अगर गाने में कोई कंट्रोवर्सी बताओ है, या फिर जो डिस ट्रैक कह सकां आपां, वो जो शुरू हुई थी आपका ट्रैक ने, जब आपने सुरेंद्र जी खातर वो गाना लिखा था। बिल्कुल, बिल्कुल। ठीक है, उसके बाद आपने शायद इतना कुछ ना लिखा, जहां तक हमने आपके ट्रैक देखे हैं। लेकिन ईब अगर हम आपने देखां ना, तो आपने इसे घणे कलाकार हैं जिनके खातर आपने अच्छे शब्द लिखे हों कि भाई बढ़िया काम करण लाग रहा है, और रिटर्न में आपने क्या मिला कि आपके खिलाफ किसी ने डिस ट्रैक बना दिया हो, लेकिन उसके बाद आपने कदे कुछ ना कही। कैसे? दोबारा जैसे कि आपने ढांडा न्योली आला खातर आपने एक स्टोरी लगाई थी कि भाई अच्छा काम कर रहा है, बाहर का म्यूजिक लेकर आने लगा है, बहुत बढ़िया। पोस्ट भी डाली थी। उसके बाद हमने इसा तो कुछ कदे जाणन ना मिला कि आपने कदे कुछ कह दियो इसा, लेकिन उसका बदला में आपके खातर एक गाना ऐसा सुनने में मिला था कि आपके खातर उसमें काफी कुछ कह रखी थी। मैं दोनों चीज बताऊंगा। पहले तो रोमियो जी वाली। हाँ जी। रोमियो भाई कर मेरा कुछ डिस्प्यूट हो गया था इसी एल्बम को लेके, भाई ये एल्बम जब बन के तैयार हो जाएगी, इसका क्या करना है, उन चीज़ों में थोड़ी कमिटमेंट में इशू आ गया था। तो इस वजह से हमारी खींचातानी हो गई थी। और इस मैटर पे हम ऑस्ट्रेलिया बैठे थे 3 घंटे कम से कम, मैं, सोनाली फोगाट और सुरेंद्र भाई बैठे थे। तो उनने भी वो पुराना टाइम याद आ, सारी चीज़ें, खुद की गलतियाँ भी उनने फील करी। बड़ा होते हुए, उनका बड़प्पन है ये, बड़ा होते हुए उनने कहा, भाई पहले मेरे में ये गलतियाँ थी जो मैंने खुद भी गलत लगा। अच्छा। और मैंने भी उस चीज़ के लिए माफ़ी मांगी कि मैंने ऐसा कुछ गाना करा, तो मैं माफ़ी चाहता हूँ भाई। उसके बाद मैंने बोलण का के लेगी 2 भी लिखा, अभी जो भाई ने किया था। ये तो है वो वाला मैटर। अब आपकी बढ़िया रिलेशन? बिल्कुल सही बातचीत है, बिल्कुल सही बातचीत, अच्छे वाली बातचीत। मतलब मैं नरवाना जाऊँ तो फ़ोन कर लूँ भाई की तो, और भाई भी फ़ोन कर लें की तो, ऐसा है। और दूसरी बात ढांडा वाली, ढांडा वाला कॉन्सेप्ट मेरे ही नहीं समझ में आ रहा क्या की कंट्रोवर्सी बनाई उसने। अच्छा। कोई कंट्रोवर्सी नहीं, कदे बातचीत भी नहीं हमारी, कदे फ़ोन पे भी बातचीत नहीं है। और उसने जिस मुद्दे को लेकर कंट्रोवर्सी बनाई, वो गाना था शोल आले टक्कर में कौन घणा घी घाला शक्कर में। यो गाना तो जब आया था जब शायद ढांडा इस लाइन ते रिलेट भी नहीं था, कुछ मतलब ही नहीं था। ये तो उस गाना में था नंबर 1 हरियाणवी में। तो या तो किसी ने भाई को सलाह दी कि कुछ ना कुछ, क्योंकि दो तीन गाने आ लिए थे उससे पहले उसके और उतने लाइमलाइट में थे नहीं, तो किसी ने सलाह दी होगी इस तरह का कुछ कर दे, थोड़ा जल्दी पिकअप हो जाएगा, या तो ऐसी सलाह दी किसी ने, या वो खुद ही कुछ सोचे बैठा है। ठीक है। ऐसा कोई मैटर हो उसके। आपकी तरफ से 1% भी ऐसा कुछ ना? मतलब भी नहीं, कभी भी नहीं, लाइफ में बातचीत भी नहीं है कदे। ये तो उसने पूछ लियो कदे, उसते सूत बैठे, कदे बात भी नहीं, फोन पे भी नहीं, नॉर्मल भी नहीं, मिलना नहीं, जुलना नहीं। जिस गाना की लाइन तो उसने रिलेट करा, वो गाना ही बहुत पहले आया है, वो तो था ही नहीं। नुआ उसती मैं, आप तो लेट नाम लोगे कैंडी शुरान, मैं ले दूँ। ठीक है। कैंडी ने न्यारा ही मुद्दा ठा लिया। चल ढांडा में एक चीज़ तो है, चल उसकी वोकल में वाइब है, उसमें क्वालिटी है कुछ। ठीक है। कैंडी में तो है ही कुछ नहीं। मैंने जब पूरा उसका सुन सान के देखा ठीक ठाक सा, मतलब वो तो उए मुद्दा बना रहा है पैरेलल एक न्यारी, भाई इसी लीक में तू घुस जा, जो ढांडा केडी की चल रही है ना, इसी में तू एक न्यारी दीवार खड़ी कर ले जिसमें तू भी पैरेलल चल ले जा। वो रेल का पहिया बनने की कोशिश कर रहा हो तो, क्योंकि ना उतनी बड़ी बात मैंने उसकी लेखनी में लागी, ना कोई इतनी बड़ी बात उसकी रैप की डिलीवरी में लागी। ठीक है भाई, काम करे। हालांकि मैं ये बात को नहीं कहूँ, अगर कोई ऐसी बात वो भी ना कवर, तो ये जब कह रहे नहीं तो मैं आर्टिस्ट चाहे किसा हो, चाहे कुछ नहीं आंदा, तो भी मैंने कहा करूँ बढ़िया कर रहा है भाई। सही बात है। तो कोई इतनी बड़ी बात उस वाली में मैंने लागी नहीं। वो उसने वो मुद्दा ठा दिया चिंटू कैंडी वाला। हाँ। चिंटू कैंडी एक कॉमन सा वर्ड है, ऊँ भी बोलते हैं। और यो चिंटू कैंडी जब बोल रहा था, जब तो कैंडी किते फील्ड में नहीं था, दूर दूर तक नाम नहीं था। सही बात है। यो तो फील्ड में आया इस बात है, इस बात के बाद फील्ड में आया, लोगों ने बेरा लगा ये वो फील्ड में है एक और। तो किते ना किते लोग हम नू भी तो हो जाए ना कि जैसे हमने देखा है कि डिस ट्रैक वाला कल्चर बहुत ज्यादा है कि अगर आप लोगों की नजर में ना आ रहे तो किसी आर्टिस्ट के खिलाफ आप कुछ बोलो तो रिएक्शन आओगा। हाँ है, यो ट्रेंड सेट कर रख्या, हालांकि यो यहाँ नहीं था, यो खासकर बॉम्बे का स्टाइल है। पंजाबी गाने में भी हमने देखा था, करण का और सिद्धू का। पंजाबी में, हाँ, पंजाबी में भी ब्याह था, पहले पंजाबी में भी नहीं था। खासकर बॉम्बे का हिप हॉप का स्टाइल है यो। और मेरे ख्याल ते यो कितने नहीं लिख रखा कि इसे बात ने भाई डिस करके आपां हिप हॉप ने बड़ा कर सकां। कई आर्टिस्ट ऐसा सोचा भी डिस ते हिप हॉप बड़ा हुआ है। हाँ। सॉफ्ट में भी और ईजी चीज़ों में भी, नए नए मुद्दे डिलीवर करके भी। जो कर इस ढांडा वाले मैटर में मैंने रिप्लाई लिख लिया था पूरा। अच्छा। कंप्लीट 9 मिनट का गाना है गन्नू के पास। 9 मिनट का? हाँ, 9 मिनट का गाना जिसमें सारी वेरिएशन है, सारा ढाल का रैप है। गन्नू जो मैं बताऊं था ना, छोटा भाई है वो, लेकिन सलाह बढ़िया दे कई बार। गन्नू नू बोला, सर आज आप रिप्लाई करोगे, कल ने वो रिप्लाई करेगा, आप पूरा कॉन्सेप्ट ही आपका रिप्लाई में उलझ के रह जाएगा। जो आपने क्रिएटिव चीज़ें करनी है उसमें आप जा ही नहीं पाओगे, क्योंकि अगर एक रिप्लाई आपने दे दिया, अगली बार बिना रिप्लाई का गाना आओगा तो लोगों ने हल्का लगेगा, लोगों ने लगा क्यों नहीं कही। फिर आपने जो कॉन्सेप्ट डिलीवर करने, मैंने भी खुद भी मेरी इच्छा है मैं नए नए कॉन्सेप्ट डिलीवर करूँ। हर बार मैं कोशिश करता हूँ कि हर मुद्दे पर लिखूँ, मेरी ये पर्सनली इच्छा है, मन्नै जो सब तै घणा डर लाग्या करै ना, इस बात का लाग्या करै कि मैं जो जो लिखणा चाह रहा हूँ ना, वो लिखण तै पहला ना चला जाऊँ किते। वो मैं सारा लिख के जाना चाहता हूँ, सब कुछ जो जो मैंने सोच रखा है। मैंने एज के अकॉर्डिंग भी डिसाइड कर रखा है, भाई 2 साल बाद मैंने ये कॉन्सेप्ट भी डिलीवर करना है, उसके 5 साल बाद मैंने ये डिलीवर करना है। हर चीज़ मैं माइंड में सोचे बैठा हूँ और वो मैं सच में डिलीवर करना चाहता हूँ। रिप्लाई में उलझेगा तो वो चीज़ आ नहीं पाओगी। दूसरा मुद्दा मैं फैमिली का भी बता रहा था, घरक्यां नै न्यू लाग्या जणू बड़ा ही रोला हो गया अगर मैं रिप्लाई कर दूँ, यूट्यूबर मुद्दा ठा देंगे, घरक्यां नै न्यू लाग्या बड़ा रोला हो गया। तो वाइफ को भी वो चीज़ों की टेंशन होने लग जाती। तो आपां एक गाने के चक्कर में क्यों घर वालों को टेंशन दें और क्यों ऐसी चीज़ करां? तीसरा रीज़न क्या है, एक जो लॉबी मिलने का, कोई भी आर्टिस्ट डिस करता है उसको एक लॉबी मिलती है ना, तो वो क्यों मिलती है, उसका कारण एक बहुत बड़ा है। ये मान लो मैं 10-12 साल तै इंडस्ट्री में हूँ, 12 साल हो गए, 13 साल हो गए, जो भी हो गया, या जो जर्नी रही ना मेरी, इस जर्नी के दौरान बहुत सारे लोग ऐसे हैं जो मेरे से नाराज़ हुए होंगे। कोई न्यू नाराज़ हो गया, म्हारा घरां कोनी आया, कोई न्यू नाराज़ हो गया, मेरी बर्थडे वाइट कोनी भेजी, कोई न्यू नाराज़ हो गया, मेरा गाना कोनी करया, कोई न्यू नाराज़ हो गया, मेरे ब्याह में कोनी आया, कोई न्यू नाराज़ हो गया, भाई स्टेज पे तो कुछ कह दिया। कहीं ना कहीं एक नाराज़गी की लॉबी हज़ारों लोगों की तैयार हो जाती है 10-12 साल के कैरियर में। एक आदमी दसों को बताता है, तो उसने तो या केडी ने या बात गलत कर दी मेरे साथ, केडी ने बर्थडे पाण की कहा था, आया कोनी, केडी ने तो एक बाइट भी कोनी भेजी, क्या कहा वो है कि ये कलाकार है, छोड़, आज तक कोनी सुणदे। तो 10-12 साल की जर्नी में आपां हेट क्रिएट कर लेते बिना जाने, जो हमने पता नहीं होता, आर्टिस्ट ने नहीं पता होता कि तेरे हेटर खड़े हो रहे हैं। जब भी कोई नया आर्टिस्ट आकर, कोई भी आओगा, उसने डिस करेगा, तो वो न्यू की न्यू लॉबी उसने मिल जाएगी, न्यू की न्यू जो एक तैयार लॉबी है ना, वो लॉबी उस चीज़ को फिर प्रमोट करती है। वो अपनी भड़ास काढै है कि 10 साल पहले, 5 साल पहले जो केडी इस प्रोग्राम तै नाट्या था, ठीक काढ दिया साले बेगाणा। तो वो एक लॉबी क्रिएट हुई होड़ी मिल जाए। सही बात है। ये फैक्ट है, बिल्कुल फैक्ट है, प्रैक्टिकल फैक्ट है। एक टाइम ऐसा आवे है जब जो भी आर्टिस्ट आज डिस कर रहा है, जब उसको 5-7 साल, असल में तो ये भी ऐसा टाइम है कोनी कि 5-7 साल स्टेब्लिश रहना बहुत औखी बात है। सही बात है। जब तक आप में अगर सारी क्वालिटी नहीं है, आप में एक डिस की क्वालिटी है ना, सिर्फ डिस की क्वालिटी पे आप 5-7 साल, 10 साल करियर कोनी काढ सकते। डिस की क्वालिटी पे आप एक गाना, दो गाना, मैक्सिमम 10 गाने चला लोगे डिस पे। जब तक आप वेरिएशन, हर तरह की चीज़ डिलीवर नहीं कर पाओगे ना, तब तक आप नहीं टिक पाओगे। और इब तो बहुत फास्ट दौर है, रोज नए कलाकार आने लग रहे हैं। सही बात। हाँ, तो यही है कि मैं बहुत ज़्यादा इस रिप्लाई की तरफ इसलिए जाता नहीं उन चीज़ों के। एक चीज़ हालांकि मेरे इर्द गिर्द की लॉबी भी मन्नै अच्छी चीज़ समझाती रहवां। ये खासकर तो यही कि मैं सच में उलझ जाऊंगा अगर मैं रिप्लाई पे आया, तो मैं फिर रिप्लाई में रह जाऊंगा। और रिप्लाई लिखना बहुत बड़ा मुद्दा नहीं है। रिप्लाई तो सीधा अगले की कही होड़ी बातां जवाब देना बहुत ईजीली। मतलब रिप्लाई लिखना 20 मिनट का काम है, 25 मिनट का काम है, आधे घंटे बैठ के कदे भी लिख लो। तो ये जो आपके, वो जो है ना, रिप्लाई वाले जो शब्द हैं, आप इन होल्ड करके रखोगे? होल्ड में कैंसिल, होल्ड नहीं, कैंसिल। ठीक है। एक वो है, एक पंक्ति है कि जब सहने वाले को सब्र आ जाए तो कहने वाले की औकात दो कौड़ी की रह जाती है, और वो सच है। तो सहने वाले को सब्र कर लेना चाहिए, ठीक है। वो जो भी कर रहा है ना, मान लो मैं भी कर रहा हूँ, जो आज मन्नै रियलाइज होया, भाई मैंने रोमियो भाई पे माफ़ी मांगी, मैंने क्यों काढ्या ऐसा गाना, तो एक ना एक टाइम पे आके आर्टिस्ट नै हो जाए कि मन्नै यार केडी तै मेरा रोला के था, मैंने क्यों करा केडी को ऐसा, क्यों ऐसा बोला मैंने, एक टाइम पे अपने आप ही आ जाए, तो वो अपने आप आना ज़्यादा बेटर है। चलो, बहुत बढ़िया है। हम भी एक्सपेक्ट कर रहे हैं कि जो रोमियो जी वाला इंसिडेंट है, वो और किसी के थ्रू रिपीट होए, कि किसी ने अगर कुछ मिस्टेक करी ना भी हो तो भी कोई बड़ी बात ठीक है। आप कति भी अफेक्टेड कोनी इस चीज़ तै? बिल्कुल भी नहीं। मैं अपने काम, मैं पहले तो बल्कि के था, जैसे यूट्यूब पे कंट्रोवर्शियल वीडियो आया करती तो मैं देख लिया करता। फिर मैंने दो चार वीडियो देखी तो मन्नै न्यू लागण लग गया, यार तेरा फोकस उस तरफ क्यों जाण लग रहा है? जब आपने फर्स्ट टाइम वो सुना, आपने बेरा पाट्या कि डिस ट्रैक बना रखा है, उस टाइम भी आपका हल्का सा भी ऐसा कोई ना था कि यार रिएक्शन? ना, ना, बिल्कुल भी नहीं था। बल्कि हम कित थे जब पोस्ट डाली थी, ढांडा ने पोस्ट डाली थी, हम ऑस्ट्रेलिया थे। बिंदर ने कही थी शायद मेरे तै, किसने बताई बेरा नहीं, टीम में तै, बोल्या, भाई न्यू न्यू देख के पोस्ट डाल दी इसने। मैं देख के, मखा सुआद ले ना तू यार, कमाल की जगह आ रहा है तू, टूर कर अपना, एंजॉय कर, उसके पोस्ट का ध्यान न दे के तू सारे अपने टूर को डिस्टर्ब करेगा, बस सोचांगे इस बात ने। मेरे तै दोबारा दिखाइए भी ना, एक और डाल दे तो भी वो डली रहने दिए, कोई दिक्कत नहीं है। भाई सारे जने सब्सक्राइब करो और खूब सपोर्ट करो, ताकि और अच्छी बड़ी चीज़ें, एक नई क्रिएटिविटी निकल के आवे।